ए दे, सुबह के 9 बज गे हे अउ बेर्रा रोगहा हा राजा बरोबर अभी तक के सुते हे। अरे उठ ना रे, ए कढ़ी, उठ ना रे, ए टुरा, ओ बेर्रा पकलू अभी तो बुलाते चाहे हुई थरा लगा जाए बर। ए राजा, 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 थरहा लगाए बर जाबो, बने पैसा कौड़ी कमाबो, ता दारू मा उड़ाबो। ए राजा, राजा, राजा। कस ओ बड़का दाई, तोर कढ़ी टुरा कती हे वो? ए दे तो रोगहा नहीं तो कुंभकर्ण टाइप के सुते हे रे, उठाथों तभो ले नहीं उठत हे वो। अरे कढ़ी भाई, कैसे करथस यार, थरहा लगाए बर जाए बर हे, उठ ना भाई। कोन सारा कुकुर रे, एकदम कनेच मिला के भूंकत हे सारा नहीं तो। मैं कुकुर नो हरंव भाई कढ़ी, मैं तोर पकलू दोस्त हंव, थरहा लगा जाबे नहीं बे, तेला बता। अरे पकलू भाई, तैं अस का यार, मैं कोन कुकुर भूंकत हे कहत रहेंव भाई? अबे सारा जूठा, थरहा लगाए बर जाबे नहीं, तेला बता। का बतावंव भाई पकलू, कल के ना मोर हाथ गोड़ अब्बड़ पिरात हे भाई, मैं हा थरहा वरहा लगाए नहीं जा सकंव भाई, तेला बतात हंव। अबे सारे नहीं तो तोर संग महूं तो कल थरहा लगाए गे रहेंव, मोर गोड़ हाथ कइसे नहीं पिरात हे भाई? तोर गोड़ हाथ नहीं पिरात हे, ते मैं का करंव भाई, मोर पिरात हे तेला जानत हंव। ए रोगहा कुकुरवा के ना चोचला हे सब काम बुता म जाए के वा। तैं तो बड़का दाई अपन फोंगर्रा ला ना बंद रखे कर, बता देथंव, मोर कान के कंघवा अभी घलो बेहोश हो जात होही। हाँ रोगहा नहीं तो खाए के बेरा तो नहीं होवय। अरे चल ना बे सार नहीं तो बेचारा ठेकेदार ओती देखत होही, ऐसे भी टाइम हो गे हवय। गऊ बतात हंव भाई पकलू, मोर गोड़ हाथ अब्बड़ पिरात हे भाई, थोड़ा मिसे उसे लग देते ना त बढ़िया होतिस। चुप बे सारा, मैं तोर गोड़ हाथ ला मिसवाबे है, चोदू समझ पड़त का बे? नहीं रे भाई पकलू, ऐसे बात नहीं है भाई, मोर गोड़ हाथ अब्बड़ पिरात हे ना, त थोकन मिसे उसे लग देते कहत रहेंव। मोला काबर बोलत हस बे साले, नहीं तो बड़का दाई ला बोल ना, वो मिसही बढ़िया। मैं हा भैंसी ला नहीं बोलंव भाई पकलू, जबरन के गोड़ हाथ ला टोर दिही त फिर रहे रइहंव। भैंसी काला बोले रोगहा नहीं तो, हैं? तोर गोड़ हाथ ला टोर के ना आगी में हिरो दहां, बता देथंव। नहीं वो बड़का दाई, तोर दुलरवा बेटा वो इसने नहीं बोले वो। तैं हा रोगहा नहीं तो चुप, बता देथंव, तोरो गोड़ हाथ ला टोर के ना हिरो दहां, बता देथंव। ए दादा, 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 नहीं वो बड़का दाई, मोर गोड़ हाथ ला बचा लेबे रे दाई। हाँ त चुपचाप रही, बेर्रा नहीं तो, हाँ बता देथंव। ए दे रे भाई पकलू, तैं हवस ते मा तो ए हाल हेवय, अउ तैं नहीं रहिबे त फिर मोर का होही रे भाई? तोर सब चोचला जानत हंव रोगहा नहीं तो, चुपचाप जा थरहा लगाए बर, हाँ। नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, बड़का दाई का अन्याय नहीं सहेंगे। एक नाबालिग को खुलेआम गोड़ हाथ तोड़ने की धमकी। नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, बड़का दाई का अन्याय नहीं सहेंगे। ए रोगहा नहीं तो के ज्यादा हो गे लगत हे आज। मोर बात का मान भाई कढ़ी, आज तैं काम म नहीं जाबे ना, त बड़का दाई तोला आज चुरो डारही। तेखर सेती ले बोलत हंव, चुपचाप चल, काम म अभी भी टाइम हे। जान लेतेंव त पहले ले उठ के नहीं चल देतेंव बे, हैं? सारा नहीं तो गोड़ हाथ पिरात हे, का करंव? ए दाई वो, दाई वो, दाई वो, मोर लादा पोटा फेंका गे लगत हे वो। रोगहा नहीं तो काम म जाए बर नहीं हे, दिन भर चोचला तोर हो गे, बहुत टाइम ले देखत हंव। जहाँ वो बड़का दाई, काम म जहाँ, जहाँ, मोर गोड़ हाथ ठीक हो गे अब लगत हे। हाँ, चुपचाप निकल, बता देथंव थरहा लगाए बर, हाँ। चल रे भाई पकलू, चल रे, चल रे, फिर एती गोड़ हाथ ला सही टोर के रख दिही फिर।